लाड़ी मलाई लैना फोन, दिक्खना प्योकै केह् करै दी ऐ। नंबर बी चेता भुल्ली गेआ लाड़ी दा। कोविड-19 अनलॉक की प्रक्रिया अब पूरे देश में शुरू हो गई है। ऐसे में अपने घरों से बाहर तब ही निकलें। यार, कोरोना आह्ली रिंगटोन बज्जी जा दी यार। मामा, केह् होई गेआ? कैह्ली इन्ना तपसे दा ऐ? यार, मामी तेरी फोन मलाए नी में। आहो। एह् कोरोना आह्ली रिंगटोन इन्नी लम्मी बज्जी, तूं दिक्ख हां यार, कर हां मामी अपनी। एह् कर हां। एह् हां करा, इ'यै नंबर ऐ ना मामी दा? हां, इ'यै, इ'यै। हां, हां। कोविड-19 ओ मामे यार, इत्थै बी इ'यै बज्जी दी ऐ। ओह् इत्थै बी इ'यै, ओ मोदी साहब, हत्थ जोड़े तुं'दे अग्गें। लाकडाउन भामें हटाओ, भामें नेईं हटाओ, ओह् कम से कम एह् कोरोना आह्ली रिंगटोन हटाई ओड़ो। ओह् बमारी पौनी इन्नी लम्मी ऐ, बंदा चेता भुल्ली जंदा भाई फोन कुसी कीते दा ते गल्ल केह् करनी। जेह्ड़ी गल्ल साली कन्नै करनी होंदी, ओह् करी ओड़दा लाड़ी कन्नै, उत्थै बनी जंदा स्यापा। ते हून तूं सना भ्रा। यार, में बी इक दरखास्त करनी ऐ। केह् मामा। कर लै, कर लै ओ तूं। मोदी साहब, एह् जेह्ड़ा 2G ऐ ना, एह् खाली नांऽ दा ही 2G ऐ। एह् सिर्फ करगत्तियां, हां। करगत्तियां, करगत्तियां फिरदियां न। ते जे चलाना ते चलाओ 4G। कोविड-19 अनलॉक की प्रक्रिया अब पूरे देश में शुरू हो गई है। ऐसे में अपने घरों से बाहर तभी निकलें जब बहुत आवश्यक हो। फेस कवर या मास्क पहनते समय ध्यान रहे कि मुंह और